तोहरा माई हम जा तनी बैग धके आवे ठीक बटे लेके जा घर में लेके चला घर में लेके चला काय भागत नहीं जा हमारे तो मान ला ई बतावो ए नए कनिया बड़ुआ आके मुंह पे पादा तारू मान ला कि रोके होला बताई तो पदवा से हटी आइए जाला हगवास मुतावा से कुछ हो तेगो तोहरे पदवा सा बता कि हमनियो के आवेला अरे बाप रे बाप ए रोवा ना पद तो कम दीदी जी ना पद हमनी का टाइम से पादे नहीं जे छी लेके आवा घर में हो दीदी बैठी ना दीदी एक मिनट बैठे दे बुआ महाकाल ये कनिया का कहतनी मम्मी देखो जल्दी तैयारी कर देखो बबुआ फोन करले रहुए ओकर गाड़ी पंचर हो गइल बिया तो सुननी के मुनी बरखा में होतरे पैदल लिया के आवत ताटे मेहरारू के ठीक ना इहो बात बता हां त अपन छोड़ा ई त अपन रोज होखाई के बाटे काम धंधा जाके कुल तैयारी कर ठीक ना आधा किलो ले आटा सान के आए तू कदा अरे कुल कइए देले बड़ू पूरा नरन बुक के ध देले बड़ू ना हां कुलू कबे कब जानतरू आधा किलो आटा सान के ओकर भर पुड़िया बना दे ओकर बाद छनुई बन जाई जल्दी में हो जाई ठीक ना गांव में मिठाइयो बाटे के बाटे तब आ जाई कनिया ना कुल हो आवाजी त मिठाई दिक्कत बाटे बनिए जाई का में आ जातनी लिया देबे 2 किलो दूध ठीक ना आए तो खीर बन गया हां आए दादा तू मने यार उल्टा ना बना रहे कहां है बनल है हमारी बेटे इतना आइटम बनल है कि का बता ठीक बाटे कनिया जा तू जल्दी ठीक ना ठीक जाई हम दूध ले ले आई ठीक है बताओ पतो ही आवतिया त मनतन के आदमी करी धरी ना भूखाइला अपन आवत हो यहाँ सा पतो ही होते त अगर इधर था ना हो के कर पर आजकल तो बेटे पतो ही कुल चीज बैठे जल्दी तनी लेके आवत सालावा आ पैसा वाले ले हो 50 गो रुपया अरे 100 गो रुपया जन धइले बानी जाई हो लिया दी तब न बनाइयो नहीं चली ना दी कबेले को तन की करवा ना दी का बुला बुला बिला तेरा कोई छी बाप रे बा अरे का खइले बाड़ू कौन मसाला खइले बाड़ू रजेश मसाला की राकेश मसाला भारत रहतरू बाप रे बा छी उल्टी हो जी बुझा बाप रे बाप का छिची कोले बनी या तक कभी ना पता ले रही ना का गरम मसाला खा के आइल बाड़ू ना माने त परकिट कितने के देना करे के छुपाव ला दी हो कब निकल दी कोनो ठीक बा बजरिए में छोला पकौड़ी खइल बका हां एक मिनट अरे दादा रे बुझात कि हमर तवा फारी का भक महकता रे दादा मैं देखी बाप रे बुझात रहला कि पादी ना कि महक एथु ना होखेला मतलब का मतलब प्रसादी हम लेत रही ना तू आगे से पादत चल पीछा से हम लेत रही सुंघत का तो रहला ना ऊपर बड़ी गंजेला ठीक बा चल मार हवा में उड़ जाला चलो ठीक बा चले लेकिन काल के खा ले पानी ना पूरी छना रखा ऐसे लोग सब अनियन वैसे बनाई ले चलो दवाई हम तो के खरीद देते हैं हाथ में दाबू लगी है चलो गैस बनावले बा चलो आगे चलो बढ़ मैदान लागी तो बाथरूम में कर लिया ना रुक 1 मिनट अरे दादा रे बुझा तक हमर भक महकता पादा तड़ी त तू हां कोई तो तनी मनी आवत अरे बाप रे बाप केतना पादावास बाप रे बिया हमार खूब पता ना कोना मौगी से रे दादा सऊदी भागे के पड़ी हमारा के कमाए एकरा छोड़े के पड़ी 3 साल 4 साल निकलता ना जी एकदम सुकून मिलता हमारा सुकून मिलता प्रसादी ह देत चला अपना पति के दुल्हा के प्रसादी साला सऊदी भाग जाए एकरा का छोड़ के बाप रे बाप ना चल रहा चल जी ना चल अरे मैंने पतवा सब तो खेला मदारी होता कम डालना कर बन क्या चल हड्डी पर कबड्डी खेलाई के पड़ी का करे के बा जौन कहबू तौन करे के पड़ी बाप रे बाप छी बेटवा के मन करता फाड़ के फेंक चलो अब बुझाता हमके महकत नहीं खे अब सेंट नियर महकता पादा अब ता ममोरता लगा आदत ना बना पड़ी ठोकले हां ठोका अब तो निक लागते बा माल जिंदगी बितावे के बा बाप रे बाप अब बुझाता सेंट है चल जिंदगी रहे के बा बितावे के बाटे अपन चल अरे बा चमेली के फूल नियर गमकता महकता
बुझाता कि गमकौआ तेल लगौले बाड़ू ना। अरे ऐसे न कहतन हमर हवा में उड़ जाला। हाँ ठीक है हड्डी पर कबड्डी खेलाई के पड़ी। बाप रे बाप। चलो ना तो चला जल्दी ना तो सलाम कर तो हमारे छोरी जाई। बाप रे बाप रे बुझाता कि गमकता पेट्रोल के पानी में महकता रे दादा। चल अब तो बिया इतना देर तक घरवा पर तो कभी ले कहता है कि आए कोई ले आ कोई लबी ले आओ तेरा कोई आए ना हमर हालत खराब। अरे भाई गलिया से पार हो खाली तो एगो दरवाजा है नीला वही घर में तो ढुके के बाद बताओ कनिया हो कि तू पदबू अगार में सास ससुर रहिए जात ओमा पदबू तो कैसे लगी बेइज्जत हो कबू कि ना हो कबू। हम बचपने से बड़ी पदवासल बाप रे बाप। बिना पदले हमारा उंघाई ना लगेला खाना ना घोटाला तो ये तो बातें अलग ह हमर पैदाशी पदे होला हटे। जब पादो तरू ना तो गुलदस्ता के फूल नियर महकता गमकता। ऊ महकबे करी ठीक है पदला के में हमर जाते ना बाटे। सास ससुर के सामने पदिया मत ना त बेइज्जत है हो कबू। देखी ऐसे मत करी उहो के लगन नहीं, सुन के हमर पता लगा है हाँ, फूल नियर तो हो हम- कलानी फूल नियर लगेला। हाँ चल हम कहे के कहे जे तू तो हमार मेहरारू हो ना घर में रहिए ना तो ढंग से रहिए माई का बात हर बात मानिया आ भाभियो बाड़ी जीवन भाभी कहिया तेवन तू करिया ठीक ना। ठीक बा। हाँ अब मान ले कि पदवा से अजी तो रोकम कैसे रोक अरे यार रोके के स्टाइल है बात सोहे के पड़ी ना इकुल। वैसे सम कंट्रोले ना चलो, होला हम हमरा बानी से ना। निकल जाला फक दे का। हम बानी ना सबके बहाना मार ले कि चलो जा तनी कुछ एक बात मिनट, बटे। एक मिनट। हाँ अरे बाप सुहा त नाक हमार झड़ गई। बाप रे बाप कान बुझा तक गावा बलिया परेशान मारा कराए को खराब पड़ी। ला यार तोहार घर आ गई भाई खोल। ये घर भागो हाँ खोल जल्दी खोला जा ये रानी जा डीजल पे चल। एक मिनट छी चल घर में ये ढंग से रहिया बर्तन वर्तन मजिया तो उमा मत पदिया आ सास के ससुर के खाना दिया तो उजू मत पदिया ठीक ना। समय से पदिया ठीक ना। रोवा हगवा सावेले त ई कह के आवेला कि हम हेजिगी होगा हेजिगा मुतम। लेकिन ठीक बाटे लेकिन जो लाज वाली बात बा ना उके तनी छुपा के करिया प्यार मतलब बात करिया घर में निमन से रहिया। हाँ बाप रे दादा अरे कितना पदबू होता है। रोवा मरद धारी हमार रोवा ना सहम ते के सही। हाँ भाई हम मरद है दौरत तोहार तो सबे करब हर बात माना बिया तो हाथे धरा देले बड़न जा तोहर माई बाप। अब बताओ कौन जानवर के मांस खइले बड़ू बुझाता के सुअर के मांस खइले बड़ के कुकुर के हड्डी खइले बड़ू महकता गम कहता। ज्यादा मत बोल हम नहीं, ज्यादा का बोल। काल के मसालेदार खा लेले बानी। हाँ तोहार माई बाप खूब सुअर खात रहे वही से ना तू पादा तड़ू पदवास तड़ू ऐसे तो मोटाइल लिखू ना मैं गैस निकल जाता जब मोटाई के होता तो गैस से निकाल देता दिन भर में 8 किलो 10 गो निकाल देता चलो। हम बैठल चाहता नहीं बुझाता कि चमेली के फूल नियर गम कहता बाप रे चलो आदत बनावे। ये मम्मी जो कभी का गोल बने लिया अब तो कोई नहीं जाना। अच्छा रास्ता घाट में लेट होकेगा जानते नहीं बस सेवा में से करे ना छूट के माई रे गोल लगा तनी ले तोरा के दुल्हन उतार के ले आ गई। गोला तो मम्मी जी गोला रास्ता का सुहागन छी तोरा के माइयों के लगे ना रही गई रे दादा रे तू कैसा मेरा रोई रे हमार तोर माई बाप हमारा हाथ में बुझा त चमेली के फूल गम कहता गम कहूगा तेल। ये तो प्रकृति देन हटे कब निकल जी कौन ठीक है। बुझाता कि मुंह से मुगल बा गुम साइन में अरे तो माई सुअर खियोले बिया वही से कुकुर के हड्डी में ज्यादा बोले कहता। मत ना जी हमारा आलू तो मसालेदार में खा ले बाप रे बाप बुझाता राजेश मसाला खइले बे कि राकेश मसाला खइले देखी पाद तनी माई रे अरे बाप रे बाप जो रोई ना गई ना तोहरा माई रे हम जाता नहीं बैग धके आवे ठीक बटे लेके जा घर में लेके चला काय भागत तनी जा हमारा तो मान ला की बतावो ए नए कनिए बड़ुआ आके मुंह पे पादा तारू मान ला कि रोके होला बताई तो पदवा से हटे आइए जाला हगवास मुतावा से कुछ हो तेगो तोहरे पदवा सावता कि हमनियो के आवेला अरे बाप रे बाप ए रोवा ना पता तो तुम दीदी जी ना पता हमनी का टाइम से पादे नहीं जे छी लेके आवा घर में हो के दीदी बैठी ना दीदी एक बैठे मिनट देबू महका देले बड़ू मोए दादी देखी एक मिनट रुकी 1 मिनट कर
कितना सुकून मिलता। देखी दीदी जी इहो पादल जरूरी बाटे, ना पादम तो गैस बना दी तो मर जाए। यही से रौरो पादी हमारे नियन पादी तो हमर से ठीक तो रही। दूर रे बाप रे बाप, तो मां काई के तू धो देले बड़ू हो, का खइले बड़ू हो तू? मसलदार खाली खा ले रही आलू तो लागत कि मुअल कुकुर मां का तरी राम। ए जी दीदी जी मन रवा ना पादो तो कम तो पदवा से कर ले तो कम। ए दीदी जी हमरा में दाम लाग गई। बाप रे बाप, चली ना कहां बा में दाम करे वाला। मुअल मुसनियर मां का दे राम। बुझा तो निकलते नहीं कि दवाई करा दी तो काई करू मरल बप्पा गला जे बमूस। अरे सदिया के बिन मड़वा में ऐसा पता नहीं कि मारो हिल गइल। ठीक है कमे बात बाटे। ई तो हमन के हिला देला से खुद पातर भी हटे नहीं ऐसा छोड़ दिए करे बाप। देखी हमार पदवास में एक खूबी हटे कि नाम देखी हर चीज के नाम होला कि हेकरा में हई खूबी बा। हमारे में पदवासे वाला खूबी बा। हमार दीदी जी चली ना लिया कि चली ना तो हमार मुझे तो परानी। अरे तो जी ना देबे त चल तोरा का तो छुओ के मन है। चल चल रुकी रुकी एक मिनट बाप रे बाप। आ ये भाई चलिए ये दादा चला था कि गाय गोरु मरल बा ये दादा। चल काने बा। छी छी अब चल हो जल्दी ढुका।